अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलो रवलिया रंगदेवी की। म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। रोजो जाली मंदिरिया कहियो नहीं करलिया तो रोजे जाली मंदिरिया कहियो नहीं करलिया तो कि हमरा पापा खातिर माई तो हसोशे मावारा तण अगर हमरा फादर खातिर मम्मी तो हसोहे नावारा तण कि हमरा डैडी खातिर मम्मी तो हर सोशे नावारा तण सोशे मावारा हमरा पापा खातिर माई तो लाल बाबू राजा समस्तीपुर। रोजो रोजो मिलत बिया मोतिहारी के मेला में हम नहीं छोड़ब जदिधा राई हमारा अकेला में रोजो रोजो मिलतिया मोतिहारी के मेला में हम नहीं छोड़ब जदि भेटाई हमके अकेला में किया खोइला दिन माई तोहर भइल बापा तोर हमरा पापा खातिर माई तो हसोहे ना बरातर मेरो बुआ खातिर आमा तिम्रो सचना बरातर मेरो बुआ खातिर आमा तिम्रो सचना लाल बाबू राजा समस्तीपुर। देखले दोनों जनी के खेला तोरा माई के चक्कर में हमर पापा चला बिल खेला धड़कन धनंजय टू देखले बाटे खेला हो तोरा माई के चक्कर में हमर पापा चला बिल खेला हो पापा चला बिल खेला रत्न मान न होके टोली में सोची के लागत डर मेरो बुआ खातिर आमा तिम्रो सचना बरात हमरा पापा खातिर माई तो हसोहे ना बरात हमरा बाबू खातिर इया तोहर सोशे ना बरात छोड़ी अपना माई के समझा ले। हाँ सौरभ